राजा हरिश्चंद्र दानी गा जैसे नइ ये कोनो। आज से पैसा के तंगी दूर। देखा उधड़े चमन, हमारे देश का भविष्य, भूखा भी और नंगा भी। अब मोरो पारी आवत रे। चल अब पैसा झोंकबो यार। चल भाग बे, तोल नहीं देन। और भांचा। संगवारी हो, आज भी मोर कर पैसा नहीं रहे ना, त मैं अपन ममा गाँव आ जथों। सुन न भांचा, तोर फूफू दीदी काकर सन फंसे हे? बता ना, काकर सन फंसे हे? मोर पापा जानथे। साले बहुत दिन हो गे, एको झन टूरी सेटिंग नहीं कर सकत हों यार। काबर भाई, काबर यार? काबर के पहली आंख से आंख मिलाए लगथे यार। संगवारी हो, दुनिया में कोई भी धंधा छोटे नहीं है, चाहे तुम चोरी करो, चाहे डाका डालो, बस गोड़ हाथ के फूलत ले मार खाए के हिम्मत रहना चाहिए। गूगल, छाती पिराए वाले गाना सुना तो। देख ले ओ। जिंदगी में अगर कुछ बनना है ना भाई, तो कुछ मत करो, खुद ब खुद कोढ़िया बन जाओ। तेरा गांव किधर है? पहली मेटा। ये कौन सा गांव है? पहली मेटा। हाँ भाई, सुबेरे के बजे उठथस यार? 5 बजे उठथों भाई मैं तो। वाह, मूत के सो जात होबे। वाह, हग के सुतथों मैं तो। मैं बीड़ी पिए में एकदम एक्सपर्ट हूँ। आँखी डहन ले निकालथों, आँखी डहन ले। आँखी डहन ले निकाल। देखत रहा मोर आँखी ला। ले तो। कहाँ आवत धुआं हा? मोर आँखी ल देखत रहा। ये दे, मैं देखत हों ता। ये दे निकलनेच वाला है। ये दे, ये दे। गार्डन अंग साफ कर दहा तुमन। गुरुजी, मैं काली जुआर ना 15 अगस्त बर लाल टमाटर वाले गाना गाहूँ कहात हूँ। बे, ये 26 जनवरी पे गाबे, अभी टमाटर बहुत महंगा है। चल भाग यहाँ ले। कामा खाबे वो रानी, 100 रुपया किलो पताल हे। नानकुन रहेंव त कहंव, अपन मनपसंद के सब चीज खाहूं, अउ जब बड़े बाढ़ेंव त खाए ले जादा पिए के मन करथे साले। तुम पांच बिहावत मोर का उखाड़ लू, कम हे त मोर जगह राख बताओ। रुको, रुको। अब बोल ना मादर। असली मर्दा का औलाद हो त लौठी मारो, बेड़गा मारो मोला। कैसे भैया? हाँ। ये चंद्रयान ला चंद्रमा म काबर भेजत होही? पानी खोजे बर रे, पानी खोजे बर। अच्छा, पानी मिलही तहान ओला पाइप द्वारा धरती म लानही, तेला पीबो ना हमन ह। हाँ काका, ये मालगाड़ी देखे हस? नहीं देखे हों, नहीं देखे हों। देखबे? हाँ। वो देख मालगाड़ी। चलो बे, भागो बे, साले हो, कोई भी जगह चालू हो जाथे। चलो भागो बे। रुक बेटा, तोला अभी अपन औकात देखात हों। कभू तो आबे बेटा तैं ह हमरो पारा। कभू तो आबे बेटा तैं ह हमरो, कभू तो आबे बेटा तैं ह हमरो पारा। मैं दुनिया के ऑर्डर हरंव, जोन माचिस के डिब्बा म बचे एक काड़ी म बीड़ी जलाए के टाइम लगथे। अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूँ, मुझे